खमा घणी सा। आज आप हामी एक और कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं राजस्थानी भाषा री। कहाणी रो नाम है पलक दरियाव। पलक दरियाव। आ कहाणी है रानी लक्ष्मी कुमारी चुंडावत द्वारा लिखी एक बुक है, कैरे छकवा बात, उण मांयने। तो आप लोगों ने अगर राजस्थानी भाषा री कहाणी सुणनी पसंद हुए तो आप हमारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और भाई सेणों तक भेजो जकां ने राजस्थानी भाषा री कहाणी सुणनी पसंद हुए। आपरो ज्यादा टाइम खराब करे बिना मैं कहाणी स्टार्ट करूं। पलक दरियाव। पाटण शहर में अजयपाल नाम रो व्यापारी रहे। व्यापारी यानी व्यापार करण वालो व्यक्ति। बड़ो धनेश्वरी, बहुत बड़ो धनवान होतो। उणरे बेटो देवदास घणो सपूत, अकलमंद। दुकान रो काम काज नाम लेखो देवदास ही करे। उणरे लक्ष्मीनाथ रो पूरो इष्ट, और वो देवदास है जको वो लक्ष्मीनाथ जी रो बहुत ज्यादा बड़ो भगत है। रोज दर्शन कर पैसो चढ़ाए पछे भोजन करे। एक दिन दुकान पे जहाजां रो माल आयो, काम घणो सो दर्शन करा सारू जाय नी सकियो। दर्शन करण वास्ते एक दिन वो जा नी पायो। भूल गयो। घर सूं जीमण रो बुलावो आयो। बाप बेटा गुमस्ता ने, जको नौकर चाकर हा जका दुकान संभालता, उणों ने के काम सूप जीमण ने थाली पे बैठिया। देवदास ने याद आयो कि आज तो दर्शन करवा गियो नी, झट हाथ खेंच लीधो। थाली छोड़ दर्शन करवा ने उठियो। बाप घणो ही कह्यो, काले एक पैसा री जगह दो पैसा चढ़ाए ने दर्शन कर लीजे, पण मानियो नी। सेठ बोल्यो, जा झट दर्शन कर पाछो आए जा, आज आपां रे दुकान पे काम घणो है। ओ अबार आयो। कह देवदास मिंदर गियो। पहर दो दिन चढ़ गियो जो ठाकुर जी रे भोग री आरती कर कपाट जूड़ पुजारी घरे परो गियो। मंदिर बंद करन पुजारी तो घरे गियो परो, देवदास गियो जड़े। मंदिर रा कपाट बंद जो दर्शन विया नी। किवाड़ री सूल में सु पैसो चढ़ाए देवदास तो रुदन करण लागो, यानी वो रोवण लागो, म्हारी गलती हुई, मोड़ो आयो, मैं लेट आयो, मोड़ो मतलब। विनती करे, रुदन करे, अतरो घबरायो के पिराण छूटवा लाग्या। और इतो यो डरप गो, डर लागण ढूको मांयने, अब लागण ढूको कोनी, मौत हो जाई। ना जका प्राण है वे निकल जाई। लक्ष्मी जी अरज कीधी, भगवान आपरो ओ भगत है, दर्शन नी विया जो ओ घबराई रियो है, इणरा पिराण छूट जावेला, आप दर्शन दो। भगवान राजी विया, बोलिया, देवदास मांग, हूँ थारी भक्ति पे राजी हूँ। देवदास अरज कीधी, भगवान जे आप राजी वे तो मने पलक दरियाव रो तमाशो दिखाओ। भगवान दर्शन खुद देवण आया देवदास ने, देवदास ज्यादा रोवण ढूकण डेरा। तो भगवान के थारी इच्छा मांग, और इच्छा मांगी कि मने पलक दरियाव रो तमाशो। भगवान कह्यो, ई रो काई देखे केला, कोई और मांग। देवदास दंडवत कर अरज कीधी, भगवान मने तो पलक दरियाव रो हीज तमाशो दिखाओ। तो देख, देवदास रो तो वटे हीज जीव निकल गयो। देवदास री वटे ही मृत्यु वेगी। उणरो जीव राजा कनक रथ री पटराणी रा गर्भ में पड़ गयो। और उणरो जीव की जगह गयो? राजा कनक रथ हा, उणरी री जकी राणी होती, उणरे गर्भ में जान जीव पड़ गयो। कंवर जन्मियो, कंवर जी जन्मिया। नीठा नीठा बेटा वियो। हरख उत्सव विया, बंधाया बंटी, गुड़ नाळेर बांटिया, नाम विचित्र राखियो। कुंवर मोटो वियो, वीरभद्र राजा री बेटी इंद्र कुंवर रो नाळेर आयो। हरख कोड सूं ब्याव कीधो, बड़ी रंग रली वी। कंवर जी तो सासरा में कई दिना रखिया। वटे गोखड़ा नीचे बैठा होली ढोली गाना गाय रिया। कंवर जी रे वांरो गाणो पसंद आयो। उणां ने बुलाए ने कया, थां म्हारे साथ चलो। ढोलिया अरज कीधी, म्हां तो हाजर हां, पण राजा रा हुकम रे अधीन हां। उणरो हुकम वे जो हाजर वे जावां। कुंवर कह्यो, आछी बात, आज ही गोठ में थां आछा गावजो, हूँ थाने राजा सूं मांग लूंला। पाछलो पहर पियो, मजलस वी, यानी महफिल सजी। अमल पाणी री मनवारां वी, कंवर जी री निद्रा वा ढोलिया माथे। ढोली मतलब जका गावण रो काम करता बे लोग। ढोली जम ने गाय रिया, रबाब सारंगी बजाय रिया, असियो ही वांरो कंठ हो, असिया ही इलम हो। जीमवा रा पांतिया पड़िया। कंवर जी कह्यो, आ गावा वाला रे ऊपरे बुलाओ। जका गावण वाला लोग है, इने ऊपर बुलाओ। राजा छड़ीदार ने हुकम दीधो, वां ऊपर आए मुजरो कीधो, उणां रा गाणा री घणी तारीफ कीधी। डेरे जाती वगत कंवर जी राजा जी ने अरज कीधी। डेरे मतलब आपरे रूम जावती टाइम पाछे। आ गावा वाला ने मने बख्शो, जवाई कोई जवाई ने कोई नटियो जावे। वाने कंवर जी रे साथे रवाना कर दीधा। कंवर जी वारो रोज गाणो सुणे। हरदान गोगदान जाजम रे छेड़े बैठिया, छेड़े मतलब किनारे माथे, छेड़े बैठिया कमाचो बजाया करे। कंवर जी घणी मेहरबानी राखे, घणी रीझ मौज देता रे। यूं करता करता बरस चार बीत गया। कंवर जी रे बेटो वियो, घणी खुशी हुई। कंवर जी राजी हुए। हरदान गोगदान ने घणी रीझ कीधी, यानी सेवा चाकरी, यानी धन वगैरह दान देवता। रीझ में एक मोतियां री कंठी घणी कीमती। हरदान बोलियो, भाई गोगदान, दूजी वस्तां, दूजी जकी चीजों है, तो भावे ज्यूं आपां घर में राख लां, बाकी तो आपां घर में राख लां, पण आ कंठी आपां सूं नी राखी जावे। कंवर जी रे कोठार में रखाय दो तो ठावी रे। कंवर जी री जकी लॉकर है, उणमें रखा दो तो ठावी, यानी एक बचन रह जाई, कोई आपां रे घर में कठी गायब हो जावे। ओ मतो कर कंवर जी रे कंठी नजर करी, आपरे कोठार में इणने रखाय दो। कंवर जी कहियो, हूँ देवाळ हूँ, लेवाळ नहीं। थारी कंठी हूँ क्यों राखूं? कि मैं सिर्फ देवण आलो हूँ कंठी, लेवण आलो कोनी, तो थोरी कंठी मैं की कर लूँ? हरदान अरज कीधी, म्हां कठई भांग पी पड़ रेवांला, कंठी गंवाय देवांला, यानी कंठी ने कठी गंवाय देवांला। आपरा कोठार में रखाय दिरावो तो जाबता सूं पड़ी रेला, के मजबूती में पड़ी रेला अठे। कंवर जी कंठी ले लीधी, आपरा ढोलिया रे पगतिये आळो हो जिण रे मांयने गुप्त खंड, यानी गुप्त द्वार या गुप्त जकी तिजोरी बणायोड़ी होती, खंड हो, उणमें कंठी मेल दीधी। कंवर जी सिवाय और कोई जाणे नहीं, और उण जगह ने सिर्फ कंवर जी जाणे और किणी ठा नहीं उण जगह रे बारे में। नवी नवी अनोखी अनोखी चीजां नजर कीधी। एक 1.25 लखी बणजारो वटे आयो। लारे तरह तरह रो सामान, अनोखी वस्तुआं, बणजारे डेरो दीधो। दूजे दिन पालकी में बैठ राजा जी रे मुजरो करे आयो। नवी नवी अनोखी चीजां नजर कीधी। 52 चंदन रो झाड़, मूंगिया रो झाड़, हरड़ 1.25 सेर री, समरणी एक मुखी रुद्राक्ष री। असी चीजां देख राजा जी कंवर जी घणा राजी विया। कंवर जी रे अर बणजारा रा बेटा सुजान रे घणो हेत बंधगो। रोज साथे बैठ चौपड़ पासा खेले। महीना चार वटे रे बणजारो जावा लाग्यो। सुजान कंवर जी ने एक कलंगी हेमाऊ जिनावर रा पांखां री नजर करी। शंख जीमणी भुजा रो नजर कीधो। कंवर जी यां दोई अनमोलक वस्तुआं ने ले ढोलिया रा आळा रा गुप्त स्थान में राख दीधी। ढोलिया रो जो आळो होतो, ढोलियो जो आपरे सोवणी जगह, उण पाड़े एक गुप्त स्थान होतो बणायोड़ो, उणमें रख दियो। वे ही जाणे के ये चीजां कठे पड़ी है और कोई दूजो जाणे नहीं। जाती वेळा सुजान ने घणो मान पाछा फिरता लगा वटे आवा ने कह्यो। और जाती टाइम सुजान ने कह्यो, तू पाछो आई जाए। सुजान आपरा पोठिया लदाए चालियो। अठे कंवर जी राज रो सारो काम काज देखे। राजा कनकरथ तो गोखा बैठा जोखा करे, मौज मस्ती करे, आपरा आराम बैठा, बेटो आपरो काम संभाले, पोता ने खिलावे। राजा राज प्रजा चैन, राजा राजी प्रजा बढ़िया एकदम सही। कंवर जी सूं सब राजी। एक दिन कंवर जी तालाब पधारिया, गोठ कराई सारो साथ लारे। मिठाई बट री, अमल पाणी वेरिया, कंवर जी साथियां रे साथ तालाब में स्नान करने उतरिया। स्नान करता चुबकी मारी जो पाछा निकलिया नी, घणी देर वेगी। तालाब में डुबकी मारी पण कंवर जी पाछा नी निकलिया तालाब। सगळा ने सोच वियो, तेरू ताणी ने उतरियो, घणो हेरिया लाधा नी। कंवर जी री मृत देह ऊपर तैरने आई। सब जणा देखण लागा, देखे तो देही निर्जीव, देखे तो देह में अब जीव नी रियो। सारा जणा रोवण कूकण लागा। राजा खबर सुणी तो मूर्छागत वे गया। शरीर पसीनो पसीनो वे गयो। पोता ने उठाए लोगां राजा जी री छाती रे लगायो, नाक भींच सावचेत कीधा। राणी कंवराणी अन्न पाणी छोड़ दीधो, शरीर री बुरी हालत वेगी। वाने हीज मिनखां समझाया, राजा वृद्ध है, यानी बूढ़ा है, कंवर जी री या गत वी, यानी कंवर जी मर चुका है, इण बालक रो कुण धणी? राजा बालक ने पगां राखणो है तो आपने बिराजणो है। धर्म पुण्य करो, बालक ने मोटो करो। समझाए बुझाए राणी कंवराणी रो हठ छुड़ायो। हरदास गोगदास 12 दिन तो मसाणा में गावता रिया। जका बे ढोलिया, जका कंवर जी आपरे सासरे लेने आया था, हरदास और गोगदास बे 12 दिन तक तो मसाणा में बैठा गाना गावता कंवर जी। 13वें दिन वा तो माथे पे राख घाल लीधी, साधु वे गया और वे तो साधु बण गया। अठीने तो कंवर जी रो जीव निकलियो, वठीने लक्ष्मीनाथ जी रा मंदिर में देवदास री खोल पड़ी, जीं में आए पाछो जीव पड़गो। और बठीने अठीने कंवर जी रो मृत्यु हुई और उठीने बाद देवदास में जो कि शरीर पड़ियो तो उठे लक्ष्मीनाथ जी मंदिर में, उणमें पाछी आत्मा प्रवेश कर गयो और देवदास है वो जीवतो हो गयो। देवदास तो उठ खड़ो हुयो, मिंदर सूं आवाज आई, पलक दरियाव रो तमाशो देखियो। देखियो महाराज, आ बात किणने केवजे मत, कहता कि थारी देह छूट जावेला। मंदिर सूं आवाज आई कि पलक दरियाव रो तमाशो देख लियो। देवदास कहे, देख लियो महाराज। पाछी आवाज आई कि आ बात किणी कहीजे मत, अगर कह दियो तो थू मर जावेला। देवदास प्रणाम कर घरे आयो। आगे माँ जीमण लिया बैठी। सेठ बोलियो, शाबाश बेटा, भलो वेगो आयो, घड़ी दो लगा दीधी। आज हाट पे काम है, थू मोड़ो कर दियो। ताल तो कांई लगाई नी, आवण जावण his कीधो। जीम चूट बाप बेटा दुकान पे गया, नामो ठामो कीधो, बाजार रो लेखो जोखो, लेणो देणो सगळो काम देवदास ही करे। हरदान गोगदान साधु वे गया जो तीरथां निकलगा। केदारनाथ, बद्रीनाथ, अयोध्या, काशी दर्शन कीधा। मकर रो स्नान कर द्वारका दर्शन करवा चालिया। गेला में पाटण शहर पड़ियो। प्रभात भीख मांगवा ने बाजार में आया। फिरता फिरता देवदास री हाट पे आया, दुकान माथे आया। वठे देवदास बैठो काम कर रियो। हरदान री नजर पड़ी। हरदान बोल्यो, गोगदान, देख तो सरी, सागे कंवर जी वे जसियो आदमी हाट पे बैठियो है। गोगदान आंख गड़ाई ने बोलियो, हाँ, ए तो सागे कंवर जी है, वारो शरीर तो आपां हाथां सूं फूंकियो। यानी कंवर जी ने तो आपां जला दिया था, फिर भी यार कंवर जी अठे कीकर बैठा। पण उणियारो तो सागे साग कंवर जी रो है, यानी चेहरे हूँ तो कंवर जी लागे, कांई जो फर्क नहीं है, कोई फर्क ही है ही नहीं। आंखियां फाड़ फाड़ दोई जणा देखवा लाग्या, आछा पाछा विया, बोलवा री मनसा करे। एक बार हो चुका पे बोल ही लो। अतराक में तो देवदास बोलियो, ऊभा क्यों हो, जाओ आगे मांगो। बोली सुणता ही हरदान कह्यो, आ तो कंवर जी री सागे बोली है। कने खसक नजदीक आया। देवदास फिर कह्यो, कांई देखो, चावे जो लो। हरदान कह्यो, भाई ए तो कंवर जी, जीमें हार न फेर मुजरो करां, हूँ तो बतलाया बिना रेऊं नी। हरदान तो भड़े जाय दूहो बोलियो, विचित्र कंवर बखाणजे, विचित्र कंवर बखाणजे, चार वरण दिस चार, चार वरण दिस चार, सूरज दूजे कनक सूत, सूरज दूजे कनक सूत, दीपे जग दातार। देवदास ही दूहो सुणता ही सेंधी बोली सुण चमकियो, पूछियो, अतिथा ओ दूहो किण रो बणायोड़ो है? अतिथियों, दूहो कुण बणायो? म्हारे पृथ्वीनाथ, म्हारे ओळख्या के नी? के म्हारा धणी, थे मने ओळख्या हो के नी ओळख्या? हरदान, गोगदान हूँ मैं। आ सुणता ही देवदास उणां ने ध्यान सूं देख्या, शकल तो बिगड़ री पण नाक री टीसी सूं ओळख्या। ओळखता ही मुंडा सूं निकली, आ कांई शकल वेगी थां री? हरदान गोगदान तो पगां नेक काढा पकड़ लीधा, पगां ने पगां में पड़गा, रोवा लाग रिया। महाराज, कंवर जरा धणी छोड़ जावे, वो रो ओईज हाल हुवे। जको रा धणी छोड़न जावे परा, उयो रो ओईज हाल होया करे। देवदास रुपया एक वारा हाथ में पै लियो, जाओ जीम ने पाछा आओ, वातां करांला, छाना रेवजो, शुभ राज दीजो मत, राम राम करजो। कोई ओळखे नी ज्यूं। उणां ने सीख दीधी, आप हाट रो काम करण लाग्यो। सांझ पड़ी, बहीड़ा संभालिया, जका में जको हिसाब किताब लिखता हुआ बहीड़ा कहवता। कोथलो गुमास्ता रे हाथ में दीधो, जका नौकर चाकर दुकान संभालणा लोग। हाट रे ताळो लगाई घरे चालिया। हरदान आय जय श्री राम कह्यो। आप राम कही वाने साथे लीधा। वाने तो घरे रे बारणे बैठाया, आप मांय में जाय जीमियो। सेठ ने कह्यो, आज म्हारे डील में आलस है, जो नोहरे जाय तेल मसलाऊं। आ कही नोहरे आयो, गाय भैंस बहलिया रो चारो बाटो देख चाकरां ने कह्यो, माचो ऊपर ढाळो। माचा पे आप बैठियो, हरदान गोगदान नीचे बैठिया, उणां ने सारी बात पूछी, वां सारी हकीकत कही। देवदास राजी वे पूछ्यो, म्हारा बिना सगळा ही वठे अतरा दुखी वे रिया है, थारी कठी म्हारे कने पड़ी है जो परी लीजो। कंठी जकी वो हार दियो तो हरदान के सेफ राखो वो। ढोलिया रे पगतिया आळो है, जिणमें एक गुप्त स्थान है, उणमें कंठी पड़ी है जो थारी था लीजो। 1.25 सेर री हरड़ पड़ी जी ने कारखाने में मेलजो। रुद्राक्ष री माळा है जो म्हारे बेटे ने दीजो, पण म्हारो नाम मत लीजो। आपरो नाम लीधा बिना म्हां मांगां किण तरह? हरदास गुप्ता के आपरो नाम तो लेवणो पड़ी, मैं उठे जान आ बात केवां। थां कह दीजो तीरथां में म्हाने साधु संतां कह्यो के फलाणी जगह हेरो, फलाणी हेरो मतलब जोवो, देखो, देखो तो थाने ए वस्तुआं उठे मिल जावेला। हरदान गोगदान बोलिया, असी बात तो म्हां केवां नी, म्हां तो परथम आप रा दर्शन कीधा हां, जो जाय सारी साची साची बात अरज करांला, यानी बतावांला। आप ही घर में उजळो हो, वठे पधारिया सारा मुलक में उजळो वेला, सारो लोक आपने विसुर रियो है, वठे तो आपरो ही आधार है, आप पधारो तो वठे सूरज उगे। गोगदान हरदान असी घणी बातां कह देवदास ने परच्या, पण देवदास आ हीज कही, थां जाय म्हारो नाम मत लीजो। आ यूं ज वेवणी जो वेवी। वे दोई जणा बोलिया, म्हां तो जो बात देखी वा केवांला। वे मुजरो कर देस चालिया। देवदास खर्चा रा रुपया दीधा। हरदान गोगदान तो भाग्या जावे, जाणे वांरे पांखड़ा आय गया वेला। पंख लाग गा। परभात रो पोहर, राजा कनक रथ दरीखाने बैठिया, पोतो गोद में खेल रियो। बणजारो सुजाण ही फिरतो वठे आयो। कंवर रा असिया समाचार सुण घणो दुखी वियो। राजा रे दरीखाने जाय अफसोस जाहिर कर रियो। अतराक में तो गोगदान हरदान आय मुजरो कीधो। प्रतिनाथ बधाई बख्शो, कंवर सा लाध गया, वांरा दर्शन कर आया हां। राजा गलगला वे बोलिया, ए बापड़ा कंवर जी री याद कर गेला वे गया है। यानी गेला मतलब एक तो एक रस्तो, गेले रो मतलब रस्तो, और एक रो मतलब पागल हो जावणो, गेलो मतलब पागल हो जावणो। तो पागल हो गया है। वींरा मेहरबानी रा खास चाकर हा, इणां ने पेटिया दिरावो, दिलासो दिरावो, इणां को दिलासो दिरावो। गोगदान हरदान बोलिया, महाराज, म्हां गेला कोनी होया, सांची देखी जो अरज कर रिया। कंवर जी रा समाचार और सहनाण लाया। सहनाण यानी कि कंवर जी जिंदा है, उणो निशानी भी मैं लेन आया हूँ। प्रधान अरज कीधी, ए बोले तो सावचेत है, देखां ऊंचा बुलाय ने पूछां सरी। ऊंचा बुलाय ने पूछियो, वे केवण लाग्या, पाटण शहर में अजयपाल सेठ रे घरे कंवर जी है। हाटा पे बैठा नामो कर रिया हा। म्हां जाय उणां ने बतलाया, पछे वां ही मने बतलाया। नोहरा में ले जाय एकांत में म्हासूं अठा रा सारा वरतांत पूछिया। फरमाई, ढोलिया रा आळा रा गुप्त स्थान में थारी कंठी, 1.25 सेर री हरड़, एक मुखी रुद्राक्ष री माळा पड़ी है। आळा री कुंचियां मोवान सेज बरदान कने है। मोवान ऊभो हो, उण कह्यो, कूंचियां तो म्हारे कने है। वो महल तो जी दिन जड़ियो जठा पछे खोलियो ही नी। ताळो खोल देखां। ताळो खोलियो, सारी वस्तुआं जठे बताई वठे लाधी। राजा घणा राजी विया, उणां री कंठी उणां ने दीधी। राणी अरज कीधी, गुड़ बटाओ। जिण टाइम कोई खुशखबरी मिलती उण टाइम गुड़ बटाया करता, मतलब बांटणो लोगों में। नौबत खानो शुरू कराओ। प्रधान हाथ जोड़ अरज कीधी, यूं हाको करिया ठीक नी। आपां रा हाथ सूं सब कारज कीधा हां, अने आपे इतो बेगो हमन बतावणो सही नी है कि कंवर जी जिंदा है। आपे आपरा हाथ हूं कंवर जी री जकी देह होती उणने आग लगाई हां, तो अब पहला पतो कर लो कि कंवर जी जिंदा है, पछे आपे हमन केवां। सैनाण सब सांचा निकलिया, पण पहला आछी तरह चौकस, यानी पतो कर लो पूरो पूरो, चौकस कर लेणो चावे। चार ठावा मिनखां ने भेज पक्को ठा कराला, पक्को अब कर लो कि कंवर जी जिंदा है। सुजाण बणजारो कह्यो, सेठ ने आदमी आया री खबर पड़ जावेला तो कंवर जी ने परदेस भेज देवेला, पछे कांई बटेला नी। ए तो असी बातां है कि आपने हीज पधारणो चावे। राजा सुजाण ने साथे ले पाटण जावा री तैयारी कीधी। राणी कह्यो, मने ही साथे ले चालो। कंवराणी कह्यो, हूँ ही चालूला। सगळा खटाळा ले द्वारका रा दर्शन रो नाम ले राजा पाटण चालिया। पाटण शहर रे बारे एक मोटो बाग, वठे जाय डेरा दीधा। हरदान गोगदान ने भेज्या खबर लावण। हरदान कह्यो, हाजिर, म्हां तो जावां, पण म्हांरे साथे दोई मातबर आदमी भेजावो, जो वे उणां री आंख्यां सूं देखी बात आपने आय अरज करे। हरदान कह्यो, मैं तो जावां परा, लेकिन आप आदमी भेजो, जका पहचान सके कंवर जी ने। मने ठा है, आपने आन जो कोई बता सके पाछो आन। कामदार वेणीदास और चंदन चौपदार ने फरमायो, कमरा खोल लारे जाओ। हाट रे बारणे आय ने ऊभा रिया। देवदास ने देखता ही पाण चंदन चौपदार बोलिया, ए तो सागे है। हाट रे कने जाय ऊभा रिया। देवदास सामी झांकियो, मुजरो कीधो। सेठ पूछ्यो, थां कुण हो? देवदास झट पूछ्यो, कांई लेस्यो? कपड़ो लेवणो है। सेठ पूछ्यो, वां हुंकारो भरियो। सेठ देवदास ने कह्यो, जाओ, पहली हाट पे जाय सामान बताओ, हुंडी रा रिपिया पण लेता आवजो। देवदास दूसरी हाट पे आयो, साथे ही ए चारूं जणा ही आया। हाट पे जाय देवदास मुळकियो, वेणीदास ने साथे क्यों लाया? देवदास कह्यो, वेणीदास ने साथे कांई काम लेन आयगा? आ जमी रे हाथ लगाई मुजरो कर पगां में माथो दीधो। देवदास उठाए छाती रे लगाए, हरदान, थने अतरो बरजियो, यानी थने मना करियो, पण मानियो नी थूं। असी खुशी री बातां सुणिया पछे आए बिना रेवणी थोड़ी ही चावे। म्हां कोई आवां, राजा राणी कंवराणी सगळा आया है, मैं नी आया हूँ, सब जणा साथे आया है। है कठे? बाग में। आप सूं मिलण ने आगता वे रिया है, आप रे मिलण वास्ते बहुत ज्यादा उत्सुक वे रिया है। आछी नी कीधी, आ थूं सही नी कीधी हरदान। कुण कह्यो? देवदास। बे विचार री बात कर रिया है। आप पधारो, बिना पाणी री मछली ज्यूं वे तड़प रिया है। अबार थां जाओ, म्हारो मुजरो अरज करजो, घड़ी दो रात गया हूँ हाजिर होऊंला। थां छाना माना रीजो, कठे चर्चा मत करजो। उणां ने सीख दे देवदास हाट पे जाय बैठियो। अबे चिंता करे, लक्ष्मीनाथ जी ने सुमरे, अबे कांई वेला। सांझ पड़ी, घरे जाय बहू सूं कह्यो, हाट रो काम आखो दिन कीधो, पण लेखो घणो बाकी रह गयो। आजकाल वेला, वेला मतलब टाइम नी, आजकल मने टाइम नी है, काम घणो चढ़ गयो। 5-7 दिन रात ने वठे रह ने लेखो पूरो करूला। ऊपरला आळा में लाल गत्ता री बही पड़ी जो उतार दो, दुकान पे बैठो काम करूला। बहू बही उतार दीधी, जाबतो राखजो। आ कह खिड़की रे गेले वे बाग रो मार्ग पकड़ियो। आगे बाट देख रिया हा। दूरा सूं नजर पड़ी, चंदन चौपदार दौड़ ने बधाई दीधी, पधार रिया है। सारो साथ दरवाजा पे आय ऊभो रियो। खम्मा खम्मा वेगी, सुजाण सूं बाथ घाल मिलिया। राजा सामे आयो, बाप रा पगां में माथो दीधो। राजा उठाए छाती रे लगायो, दोई गदगद कंठ वे रिया। बोलणी नी आवे, छाती भरगी। मुंडे मूं जबान ऊं कोई शब्द ही नी निकल रिया। राजा रुमाल सूं आंखियां पूछी। राजा मोहरां मंगाय रुमाल में बांध निचराव कीधी। सुजाण सरपेच बांधिया, सगळा साथ निचरावळ कीधी। देवदास कह्यो, ए निचरावळ हरदान ने दिराओ। निचरावळ मतलब ऊपरूं जके सोनो वगैरह वो फेंक्यो और वो सोनो वगैरह भेळो करन पाछो देवदास ने कह दीधो। जनाना में माँ सूं मिलण ने गया। माँ बेटा ने छाती सूं लगायो, मुंडा पे हाथ फेरियो। माँ बेटा रा शरीर हरख री, वरखा सूं भीज री, यानी पूरो रो रो ने यारा शरीर है वो भीगो पूरो। जिमाया छुटाया, बातचीत बतलावण कीधी, कंवराणी सूं मिलिया, राग रंग विया, हंसिया खेलिया, पौढ़िया, झांझर वेगा उठ आपरे घरे चले गया। सुबह आप उठ परा देवदास जी आपरे घर गया परा। दूजे दिन देवदास सांझ पड़वा दे बहू सूं बही मांग टलकियो, यानी निकल गया फिर दूजे दिन। यूं करता करता 5 दिन वे गया। बहू ने वहम पड़ गो। वी डावड़ी हरमला ने कह्यो, डावड़ी मतलब नौकरानी होती, जकी दासी होती उन्हें, दासी हरमला ने कह्यो, आज थूं छाने लारे जाय देखजे कंवर जी कठे जावे। हरमला लारे लारे गी, कंवर जी ने बाग में जाता देख वा बडला माथे चढ़ गई। पेड़ होया करे बडलो, उण माथे चढ़ गई। सारा रंग देखिया, दिन उगा आय हरमला सारी हकीकत सुणाई। बहू कह्यो, मानूं नी, लुगाई तो दूजी वे सके, पण माँ बाप कठे हूँ दूजा वे। हरमला ने खराय ने पूछ्यो। हरमला बोली, नी मानो तो थां आप जाय देख लो। उतरा दे पासे एक मोटो बडलो है, वीरो एक डालो बाग कानी झुक्योड़ो है, वी पे चढ़ देखजो, सब कुछ दिख जावेला। अबार थूं जाय ने देख आव, डेरा डांडा है के नी, के कोई भूत प्रेत री माया तो नी जो रात में ही आवे। पाछी भेजी कि थूं जा देख ना, कहीं कोई भूत प्रेत तो नी है कि वैसे रात रो नी आया करे। हरमला पाणी रो घड़ो लेगी, जाय फिर फान ने सब देख आई। बाई जी, भूत प्रेत तो नी है, वे तो मानवी रो डेरो है, मिनखों रो डेरो है। घोड़ा है, रथ है, पालकी है, छड़ीदार, चौबदार, कठा रो ही राजा दिखे। देवदास री बहू बात मन में राखी, कोई पतो छोरी री जात। आंख्यां नी देख लूं जतरे किने ही नी केऊं। देवदास सांझ रो घरे आए, बहीड़ो ले बारे निकलियो, लारे री लारे बहू गहणो कपड़ो खोल, सादा कपड़ा पहर चाली सदामद री नाई, यानी रस्ते, रोजीना रस्ते सामे जाय देवदास सूं मुजरा कीधा। बहू बड़ला पे चढ़ डाला माथे बैठ तमाशो देखे। कंवर आपरे डेरा में गियो, कंवराणी सामी आय मुजरो कीधो। कंवराणी रा हाथ ऊपर हाथ दे मायने गिया। देवदास तो पौढ़ रिया, बहू आ लीला देख विहळ वेगी। नीचे उतर घरे गी, सूती पण नींद नी आवे। दिन उगता ही सासू ने जाय कहियो। सासू सेठ ने कही, सेठ ने अचंभो वियो, बहू ने खराई ने पूछी। बहू बोली, बापजी एक रात नी, आज नौ रातां पूरी वेगी। आप सूं जतन है वो जतन वे तो करो, नी तो बेटो हाथ सूं बारे जावेला। आप अगर कोशिश करो तो बढ़िया, नी बेटो आपरा हाथूं बारे जावेला। सेठ बोलियो, आज हूँ जाय म्हारी आंख्यां सूं देखूंला। थां आख रे उणियारे ही देवदास ने इण री खबर मत पड़वा दीजो। रात पड़ी, देवदास बाग में गयो, सेठ बड़ला माथे चढ़ देखवा लागियो। देवदास राजा रे मुजरो कर गादी रा कुणा पे बैठियो। हाली मवाली सगळा आय मुजरो कर बैठिया। सुजाण आयो, जीरो हाथ पकड़ कने बैठायो। सुजाण बोलियो, अबे घणा दिन विया, राजा ताकीद करा रिया है, घरे पधारो, लारे काम बिगड़ रियो है, हमें घरे हालणो पड़ी, लारे काम खराब वे रियो। राजा बोलिया, बेटा, अस्यो अटे काई काम है? सुजाण री बाळद ही अटे पड़ी है, खर्चो लागे, नेठ तो व्यापारी है, माल खराब वे, दूजा लोग ही सेण उतावळ वे रिया है। देवदास धीरे सूं बोलियो, हाँ महाराज, चालूला। माँ सूं मुजरो करवा ने गियो, जटे माँ ही घरे चालवा री ताकीद कीधी। कंवराणी कने गया, कंवराणी जावा री घणी आगत कीधी। सेठ आ बातां ने आपरे कानां सूं सुणी, मन में कह्यो, जो बेटो आज कुशला घरे आय जावे तो घर बारे निकलवा नी दूं। अगर आज बेटो मारे घरे आ जा पाछो तो घर बारे नी निकलण दूं। फेर सोचे के नीचे उतर पकड़ हाथ बेटा ने घरे ले जाए, पण घणा जणा हूँ एकलो। पर सेठ होच्यो, ए तो घणा जणा है, हूँ एकलो, अटे तो मैं इने के नी कह सकूँ। मने मार बेटा ने पकड़ ले जावेला, आरो काई रांगड़ ठहरिया। रांगड़ मतलब मजबूत आदमी, इयों रो काई कर सको, बहुत बड़े मजबूत आदमी रांगड़। आपणे तो बढ़िया बुद्धि री बुद्धि बरतावणी, कुशले घर आवा दो, पाछो इने घरे आवा दो। बड़ला नीचे उतर घरे गया, सेठ रा पग आगे पड़े नी, रात ने नींद कटे, सटापटी लाग री। दिन उगे, देवदास स्नान कर लक्ष्मीनाथ जी रे मंदिर दर्शन करवा ने गियो तो सेठ ही लारे गियो। हाट रे माय देवदास ने बैठायो, बाप बारे बैठियो, नामो मांडे। वठी ने राजा सोची, कंवर रोज आज काले करे पण चाले नी, आपां चालां जो उणने ले आवां। ओ मतो कर घोड़ा सवार वे साथे पांच सात आदमी ने ले हाट पे आया। देवदास ने कह्यो, बेटा घरे चलो, कूच री तैयारी वेगी है, तैयारी करने आयो हूँ। आ सुणता ही सेठ बोलियो, रे थू बाप कीरो, कुण ने बेटो केवे? के तू किनो है, किने बेटो केवे? सेठ, पराया बेटा थारा कने रेवे नी। राजा कह्यो, सेठ, पराया बेटा है, थारे पाड़े हमेशा नी रेवेला। 4 दिन म्हासूं रुसाय था कने आय गयो तो काई वियो? रुसाय मतलब रिया बळ परो, अगर थारे पाड़े आ गयो तो थारो बेटो थोड़ी होगो। था भला मिनख हो, 4 दिन था कने रखिया, आछी कीधी। मायत तो आपरा बेटा ने ही ले जावेला। घणी करो तो थारी खाद ले लो, घणी करो थे तो पया ले लो, जितो मारा बेटे ने राखियो हो। बावळा विया हो, बेटो मारो, मारी लुगाई रा पेट सूं जन्मियोड़ो। जात जाणे, राज जाणे, शहर जाणे, इणरी सगाई कीधी है, परणायो है, सोटा सूं मोटो मारा घर में वियो है। थू केवे थारो बेटी रुसायन आयो है। मारे राज पे इण जन्म लीधो है, इणरी धाय बडारण रमावण वाली छोरियां सब हाजर है। सारो मुलक जाणे मारो बेटो है, लाख लोग जाणे उणारो ओ धणी है। यूं कहे राजा देवदास रो हाथ पकड़ियो, चाल बेटा उठ। उठ। सेठ तो चौवटा में ऊभो रे कूकायो, मारा बेटा ने खोस ले जावे, पकड़ो यो पकड़ो। सारो बाजार भेळो वे गयो, कोटवाल आय गया, राजा रा मिनख बाजार में फिर रिया हा, वे ही सगळा भेळा वे गया। राजा रा जका पाटण रा जका कोटवाल वगैरह हा, जका सैनिक वगैरह भी भेळा हो गया। सेठ रो बेटो देवदास है, आ तो सब ही जाणे। बाजार रा महाजन बोलिया, ओ तो बेटो सेठ रो, नाना सूं मोटो और मोटो अठे म्हारे मूंडा आगे वियो। राजा बोलिया, थारो शहर थां क्यों नी केवोला? चालो म्हारे शहर सती सूं जात ओळखे के नी। राजा कहे, तो थोरो शहर है, थे क्या हो गो? सेठ रो बेटो है। थे म्हारे शहर हालो, म्हारे शहर वाला सब कही, 37 री 37 जात कही कि वो राजा रो बेटो है। कंवर ने ही जो पूछ लो कि वो किणरो बेटो है। कोटवाल पूछियो, बेटो आंरो है काई थूं? हाँ, आंरो ही हूँ। आ सुणतां ही सेठ सरड़ियो, अरे कपूत, थूं म्हारो बेटो है के नी? हाँ, थारो बेटो ही हूँ। अब कंवर जी दोनों हामी होकारो भरे, मैं थोरो भी हूँ और मैं थोरो भी हूँ। कोटवाल धाकलियो, थूं विचलाय काई रियो है? थूं विचलाय गयो, थूं डरे क्यों है? भांग पी राखी है के बावळो वेग्यो, नी गेलो वेग्यो है के? नी तो भांग पी राखी, नी बावळो हुयो हूँ, ए दोई म्हारा बाप है। आ सुण कोटवाल, पंच, साहूकार सब हंसिया, ओ चोखो तमाशो। कोटवाल जाय वठा रा राजा ने सारी हकीकत कही। राजा बृद्धभाण पूछियो, रजपूत कठा रो है, कुण जात रो? आ तो मैं पूछी नी, पण असराप दिखत में तो राजसी दिखे। जतराक में तो ए झगड़ता डोढी माथे आय पूगिया। दरबारी आय पूछियो, कुण हो, कठा रा हो, काई जात है? कनक रथ कह्यो, आ पूछन काई करणो, रजपूत हूँ, परदेसी हूँ। थां झागड़ू हो जिणरो न्याव तो वेला ही, पण हूँ हवलदार हूँ, थारो नाम गाम जाणनो चाहूँ के नी? म्हारो नाम कनकरथ है, बंधुगढ़ रेवूँ। कनकरथ जी जका बंधुगढ़ रा राजा। हवलदार बोलियो, कनकरथ तो बंधुगढ़ रा राजा रो नाम है। थारे अठे उमराव रो राजा रो एक ही नाम वे काई? नीचे ही चंदन चौबदार बोलियो, हवलदार जी, आप तो दरबार में रेवो, राज सेवक हो, अतरी खबर नी पड़े, ए बंधुगढ़ रा राजा कनकरथ है। आ सुण पाटण रो राजा बृद्धभाण उठ सामे आयो। कनकरथ घोड़ा सूं उतर मिलियो, ऊपरे आयो, गादी ऊपरे कनकरथ रो हाथ पकड़ राजा बैठावा लाग्या। कनकरथ बोलियो, आप तखत बिराजो, हूँ तो फरियादी हूँ, तखत सामे ऊभो हूँ, आप म्हारो न्याव करो। कनकरथ नीचे ऊभो रियो, राजा तखत पे बैठिया। दोई जणा देवदास ने आपरो बेटो बतावे। देवदास ने पूछ्यो, थूं किण रो बेटो है? दोई जणा म्हारा बाप है, इणमें झूठ नी है। राजा बृद्धभाण विचार में पड़ गया। कनकरथ ने एकांत में ले जाय पूछ्यो, महाराज, साची बताओ। साच काई बताऊं, म्हारे राणी रा पेट सूं जायोड़ो म्हारी एकाएक संतान है। शहरपुर रा राजा री कंवरी सूं इणरो ब्याव कीधो। तालाब में डूब गयो, पाछो निकलियो नी। अठे हाट पे बैठो लाधो। इण पाछली एक एक बात बताई। कनकरथ खानापुर हकीकत सुणाई। राजा ने घणो अचरज हुयो। सेठ ने पूछ्यो तो उण कह्यो, महाराज, घर सूं बारे एक दिन मैं इने काढ़ियो नी, कदे ही म्हारा कथन इण लोपिया नी। आखी उम्र में ही एक दिन म्हारो कथन लोप 2 घड़ी सारू लक्ष्मीनाथ जी रे मंदिर में गयो। इण रे सिवाय मां कदी ओ दूरो गयो नी। देवदास ने पूछ्यो तो वो ही कह्यो, महाराज, ए दोई जणा साची कह रिया है, रत्ती मात्र भी झूठ नी है, थोड़ो सो भी ये झूठ बोले नी है। राजा बृद्धभाण सारा ने ऊंचा नीचा लीधा, पण बात वारी वारी। राजा कह्यो, इणरो निर्णय म्हारा सूं नी हुवे। देवदास, ओ निर्णय थूं ईज कर सके। थने लक्ष्मीनाथ जी आण है, साच साच बता। आण मतलब कसम। महाराज, मने लक्ष्मीनाथ जी आण मत दिराओ। तो हूँ साच क्यों नी कहे? तो के थूं साच क्यों नी कहे? महाराज, साच कह्यो हूँ मर जाऊला, राजा अर सेठ दोई दुखी वेला। जो थारी देह छूट जावेला तो हूँ ही म्हारी देह छोड़ दूला। यूं कहे राजा संकल्प घालियो। राजा संकल्प घालियो तो कनकरथ ही संकल्प घालियो, सेठ ही घालियो। यूं करता करता 500 आदमी देवदास रे लारे देह छोड़वा रो संकल्प घालियो। देवदास कह्यो तो गंगा जी रे तीरे पधारो। तो हालो गंगा जी रे तीर यानी किनारे माथे हालो, वठे ही देह छोड़ाला। पाछलो प्रबंध। राजा अर सगळा ने साथे ले गंगा जी रे तीरे आया। देवदास स्नान कर ठाकुर जी रो उतारू चंदन लगाय तुलसी दल मेल चरणामत ले विनती कीधी, हे भगवान, थारी आ ईज इच्छा है तो आ ही सही। अरदास भगवान रे कने बैठोड़ा लक्ष्मी जी सुणी। लक्ष्मी जी अरज कीधी, भगवान, ओ तो अन्याव है। 500 प्राणी इण रे लारे मरवा ने संकल्प भरियो। संकल्प भरता ए कह रिया है, आ देही श्री ठाकुर जी रे निमित्त है। आंरो प्रायश्चित आपने ही लागसी। आप हमेशा केवो म्हाने सांच प्यारो है, सच है वो प्यारो है। अबे दोई बाप सच वास्ते मरेला। अब सांच प्यारो आपने कठा सूं रहियो? आप तो आपरा वचनां ने ही झूठा कर रिया हो। भगवान बोलिया, लिछमी जी, सांच तो मने हमेशा ही प्यारो है। देख लीजो थां। देवदास दोई बाप रा पगां रे हाथ लगाए, ठाकुर जी रो ध्यान लगाए, पलक दरियाव रो तमाशो रो सारो वरतांत कहियो। पूरो वेता ही ऊपरे सूं सुदर्शन चक्र पड़ियो, जो देवदास रा दो पिंड वे गया, दोई एक सरीखा। सुदर्शन चक्र आयो और देवदास ने दो टुकड़ा कर दिया, दोनों एक जैड़ा। एक पिंड सेठ कने जाय ऊभो वियो, दूजो पिंड कनकचंद कने। दोई आप आपरा बेटा ने ले घरे गया परा। इण साथे पलक दरियाव रो तमाशा री जकी आ कहानी है, आ समाप्त होया करे। और अगर आपने आ कहानी पसंद आई वे तो आप हमारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो लाइक करजो और यहाँ तक देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद।